हमने इस समय में आदरणीय गीत सुन ली और अपने मान जितनी कोई यहाँ उपस्थित हैं, सबको साथ दे रहे हैं, ताली बजा रहे हैं, नाच रहे हैं, उस सब कुछ के लेकिन हमने धन्यवाद करा थी। और साथ में हमने ताली धन्यवाद आदिवासी गामचा के द्वारा आदरणीय जाने के लगे ना हमने सुनीता बहन के हमने अनुरोध करा थी। सब कोई ताली बजाबो। जिला के अंतर्गत बिपुरिया और डिक्रम आंचलिक समिति के जितना বিষয়ববীয়া आज बहुत आनंद और खुशी के दिन आज हम निमान एक मंच में उपस्थित हुई। आज डिक्रंग और बिपुरिया आंचलिक के उद्योग में आज যদি দেখবই कोना कोची मान में जे जे जगह मान में बहुत पिछपड़ा घर मान के अवस्था मान देख के बिया लगात रहे, जे समय मन में गाड़ी में जात रही उस समय में जायक नहीं पात रहे, गाड़ी मन के खड़ाई के हिच हिच के जाय जाय के मानुष मन के बुझाए बुझाए के उसो के एकता में अनात रही। जगह जगह में बीपुरी और डिक्रंग आंचलिक के अंतर्गत में प्रत्येक यूनिट कमिटी के अंडर में मीटिंग पाइत के उसब के सजाग कराए होला बीपुरी आंचलिक समिति बाठाए गठन कराए हो है और उकार रावरे मन के सबेजन के सहयोग है। विशेष करके हम मान देखबई आज भोलाबारी शाखा समिति के বিষয়ববীয়া कितना कोई अलग हाथ अलगाई देबई और सबके आज बोलाली निमंत्रण करली और हमने बिपुरी आंचलिक में शामिल करे पाई। एहे रकम যদি हमनी मान भिन्न भिन्न जगह मान में एकता যদি नी रहबई হলে এহে রকম আজ সরকার के घर में आज हमनी के सामाजिक हक राजनैतिक हक सब दिक में आज हमनी मान पिछ पड़ी रहबई। গতিকে আজ हमनी के लक्ष्य है जे बिपुरिया समष्टि में जितना कोई आदिवासी भाई बहन मान आहाय और सबे कोई के ऐक्यबद्ध होई के हमनी एकता मंच में खड़ा होई के हमनी के जेठू प्राप्य सहयोग देব न देब न सबे कोई देख लगी। अगर हमनी मान सबे सब सहयोग करबई তাহলে हमनी एमपी ना लागे हमनी के যে কোনো मिनिस्टर न हक आज हमनी मान सबके आज हमार जेटু इच्छा है हमनी जेटু डिमांड देबई जेटু प्रतिবাদ करे देबई ওসব কিন্তু কারে কারকে লাগি। ভাই বাহিন মান যদি হে প্রত্যেক ইউনিট के হোক आंचलिक समिति राइज के परियाल मान যদি हमनी के निश्चय सहायता करले हमनी का से भी ज्यादा एकगुट हो एक पारबई बोल के हमनी मान आशा करा थी। और आने वाला समय में जेठू इलेक्शन मान आवा थे हमनी सबे कोई एकता होक लगी और एकता होक के एक मंच में रह के हमनी मान चिल्लाए लगी हमनी के आवाज के जोर से करबई। যদি जोर से आवाज যদি करबई তাহলে নিশ্চয় हमनी के आवाज तो ऊंचा हुई और हमार যেখিনি অসুবিধা है যেখিনি সমস্যা है वो সমস্যা মান के समाधान करे के লাই हमनी मान আগুৱাই যাই পারবই। आज हमनी गौरवाही हमनी के री जेटু कार्यसूची है वो कार्यसूची मान में हमनी के प्रशासन विभाग होक हमनी के स्वास्थ्य विभाग होक অন্যান্য সবে विभाग पुलिस বাহিনী विभाग हमनी के सीबीआई विभाग के भी आज उपस्थित हैं और অলপ पीछे हमनी के मीडिया विभाग के भी आवाज है। सबे कोई हमनी के जेटू जे कोनो प्रोग्राम हुई वो प्रोग्राम मान के हमनी के गोटे भारतवर्ष गोटे आसाम में गोटे लखीमपुर जिला में जेन हमनी के कार्यसूची मान के जेन बहल भावे विस्तारित भावे प्रसार करके आगुआई लगे पारबाई बोल के मैं आशा करा थो। और हमनी जेटू संग्राम करा थी जेटू नाকি गणतांत्रिक प्रतिবাদ साब्यस्त हमनी मान करे जा थी और ओकर में राइज सहयोग देवा होले हमनी इकार से भी ज्यादा हमनी मान ऐक्यबद्ध होई के हमार जेटू अधिकार है वो अधिकार के सरकार के धार से हमनी मान छीन लगे पारबई। वाली यूनिट के झुमुर दल के अनुरोध करा थी। हमरे अरुणाचल से आवाल गुतिया के रह के जेटा हमरे आसाम और अरुणाचल में रहिला, तो विभिन्न धरणों से हमरे काम कर रही, जीवन निर्वाह करे के जेटा हमरे काम करे के लगे, उ काम के खदे के लिए हमरे पड़ोसी राज्यों में चल जाए, माने हमरे सुबरिया राज्यों में चल जाए। तो हमरे के आदिवासी, हमरे के जेटा लखीमपुर सोनितपुर जेटा बॉर्डर है ना, सीमा, उस सीमा से बहुत आदमी मान हमरे वहाँ काम मन करा था। तो उसमें से सबसे बेसी हमरे के युवक युवती मान काम करा था। तो हमरे उ देश में देख नहीं पारी, तो देख नहीं पारी माई बाप मान हमरे के छुआ रौर मन कर आगे में है अरुणाचल से आवाल भुतिया विनोद केरकेटा गमके के हमरे একটা गामसा पिंधा के स्वागत करबई और हमरे के একটা सुमु भाषण दी, हमरे सुनबई। रावरे बन के जोहार। और एक बार जोर से कहा जोहार के, ভাল লাগলা तोरे के जोहार के सुन के। और आज के সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা आशा लखीमपुर के যেটো নেকি বিপৰীয়া और विक्रम के आঞ্চলিক के आज যেতিয়া प्रोग्राम कमिटी जे सब आए और मन के मैं धन्यवाद देत हूँ। सभापति सर के भी मैं धन्यवाद देत हूँ कि आज जेठू नेकी अरुणाचल जेठू हमने के आदिवासी भाई और बहन मान यहाँ से जवाल मन के जेठू काहे के लायक समूह मुके समय गोटिक दिलाए और उस समय के लिए भी मैं धन्यवाद देता हूँ। और विशेष हमने के कहे कहे जो है कि हमने के आदिवासी भाई और बहन जैसे हमने की अरुणाचल का अंदर में हमने अभी करे ना, अब बहुत कष्ट है लजवा जन्म देख घरे और वो दुख और कष्टों के भाई और बाप मान नहीं बुझे ना, जे रकम की जेखान पेट में रहेला। और सेकंड से है तो अनुरोध है आदिवासी भाई और बहन मन के और सेकंड ले सबे सजाग रहे लगे कि हमरे के छुआ फुका बन के हमरे बिक्री करे लाए, हमरे নিজে सोचे लगे कि वो निजो छुआ के वो जो बिक्री करा हुआ हुआ कितना कुछ मतलब दुख लगी, वो दुख के नीचे बुझे लगे। और सेका से सबे गाँव मन के अनुरोध है कि अरुणाचल से बा कहाँ से भी गाड़ी आए के भी केकरो घरे धोई के छुआ के हुई बात करा था कि क्या करा था, उसको के देख के सजा देते हैं और उनको बात देवाय। और सेका ले सबे सजाग रहे लगे कि निजो छुआ पुता के हमरे देख लगे। और एखन हमरे के आदिवासी में का होला कि निजो छुआ पुता के बिक्री करे बाकी बात तो बिक्री कर रहा है, भाई और बहन इतना नीचे गिरा हुआ है। और सरकार से सभी जन से अनुरोध है कि हमरे पढ़ाई के लिए क्लास 10 तक हमरे आराम से हमरे पढ़ाई के लिए पढ़बो। और सरकार लाई हमरे जितने आदिवासी भाई और बहन नहीं, सब निजर छुआ पुथा मन के हमरे पढ़वाए के लगे, हमरे एक बिजनेस करे के लिए पारबो कि हमरे आज घड़ी देखिल जे जितना मुस्लिम बना है उतना उमान जे पढ़ लिख के चाकरी करा था, इठू कथा नहीं है कि उमान निजर बिजनेस के जुगे दी उमान आगे बढ़ के जाता है। और सेकंड लाई मैं है तो काहे खोजा था कि हमरे के जितना आदिवासी छोकरा बना है, जितना यूथ बना है और सब बान जितना गुण पढ़ा लिखा और उमान यह तो हमरे के यह सोच रखे के लगे कि हमरे कोनो ने कोनो करके हमरे बिजनेस के जुगे दी हमरे निजर घर के निजर परिवार के हमरे चलाए के लिए और अगुवाई जाए के लिए हमरे सोचे के लगे। और सेकंड लाई मैं हेतु अनुरोध करा था कि सभी जन के जे हमरे के सोच के हमरे बेसे नीचे रखे ना लगे, हमरे हमेशा निजर सोच के हमरे आगे रख के आगे हमरे बढ़ के जाए के लगे। हमार लाई इतना कष्ट करला कि हमरे अगुवाई जाए के लगे और ई कष्टों के हमरे जाते व्यर्थ में हमरे जाए के लगे नहीं देख लगे। हमरे सबे सजाग होए के सबे हमरे आज वीर बिरसा मुंडा जैसन हमरे बने के लिए हमरे कोशिश करे के लगे और अगुवाई के हमरे निजर आदिवासी भाई और बहन मन के हमरे बचाई कोई, निजर माटी के हमरे बचाई कोई, सेकार लाई सबे सजाग होए के रहबा। चल के बटे से इतने कुन काई के मोय समूह वक्त के मोय खत्म करा। धन्यवाद।